जय मसीह, जय जीशु, praise the Lord. चौथी नंबर एपिसोड में एक बार फिर से तोहनी के सन्मुख में परमेश्वर के वचन के लेके आवा थी। तो प्रिय मन के मैं धन्यवाद देती जे मन वास्तव में वीडियो मन के देखो था और परमेश्वर के वचन के आनंद उठा था। पिछले दिनों से हमने कई वीडियो के छोड़ ही, जैसन कि प्रथम में देखली कि पाप का है के और पाप से मुक्ति के देवेला, तो पाप से मुक्ति प्रभु यीशु मसीह देवेला। और इटा भी देखली कि पाप के मुक्ति पावाल पीछे अर्थात प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण करल पीछे उ सब का करे ना, उ सब बाप्तिस्मा लेना। और बाप्तिस्मा लेवाल पीछे एकटा व्यक्ति के उत्तरदायित्व का है के ओहेटा के हमने ये वीडियो में देखबो। परमेश्वर हमनी के सहायता करूक। मैं तोहनी के सन्मुख में विशेष करके पवित्र शास्त्र बाइबल से मैं पढ़े खोजात हो और एहेटा हमर बेस है के ये बेस में रहते हुए कौन कौन किसु बात के हमने जाने के लगिन। प्रभु हमनी के सहायता करू। प्रेरितों के काम उकर 2 अध्याय के 41 और 42 पद के मैं पढ़ूँ। पासोनी कर्म 2 अध्याय के 41 और 42 पद मैं हिंदी में ईसान लिखा है, मैं हिंदी में पढ़त हो। अत जिन्होंने उसका वचन ग्रहण किया उन्होंने बपतिस्मा लिया और उसी दिन 3000 मनुष्यों के लगभग उनमें मिल गए और वे प्रेरितों से शिक्षा पाने और संगति रखने और रोटी तोड़ने और प्रार्थना करने में लोलीन रहे। ये चारटा बात याद रखे के लगी हमनी के जीवन में। प्रथम नंबर शिक्षा पाने माने प्रेरित माने पासोनी मान कर ठिन से शिक्षा पाई। दूसरा नंबर संगति, तीसरा नंबर रोटी तोड़े और चौथा नंबर प्रार्थना। ये चारटा बहुत इम्पोर्टेंट एकटा माने भाग है के एकटा विश्वासी मन फिराई के प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण करल पीछे बपतिस्मा लेला और बपतिस्मा के पीछे ये चारटा भाग विश्वासी के जीवन में कंटिन्यू होय के इटा काम है के। अर्ली चर्च में मतलब शुरुआती के दौर में जखन कलीसिया स्थापना हलाक, मंडली स्थापना हलाक, जखन प्रभु यीशु मसीह के शिष्य मन उस समय रहत रहे माने भावोवादी मन या जे पासोनी मन जे सब रहत रहे वो सब का करलाए उस समय में प्रभु के पावल पीछे ये चारटा काम कंटिन्यू करके जात रहे। और आज हमनी के जीवन में भी ये चारटा काम होइक लगे और विशेष करके हमनी के जीवन में ये कथाटा के हमनी बुझे के लगे जे ये चारटा मान के चला एकटा गाड़ी है के एकटा कार है के, ई कार में चारटा चक्का रहेला और चारटा चक्का से यदि एकटाও खुलाई जाए तो वो कार आगे नहीं बढ़ी, माने वो गाड़ी के चारटा चक्का में से एकटाও चक्का यदि खुलाई जाए तो वो गाड़ी चले के लगिन बड़ा मुश्किल हो जाई, गाड़ी आगे नहीं जाएला, पंक्चर होले से नहीं जाएला तो खुलाई गले से कहाँ जाई। तो हनी भी बात के समझे के परोला। इकर मतलब एहटा है के एक विश्वासी के जीवन में ये चारटा काम से एकटाও काम यदि घट जाई तो ओकर आत्मिक जीवन आगे बढ़े में मुश्किल नहीं है, परंतु अनहोना है, माने केखनो होना नहीं हुई। प्रथम नंबर शिक्षा, दूसरा नंबर संगति, तीसरा नंबर रोटी तोड़ना और चौथा नंबर प्रार्थना। ये चारटा हमनी के जीवन में रहे के लगे। तो हमने आज देखबो विशेष करके प्रेरितों से शिक्षा पाने अर्थात पासोनी मन के ठिन से शिक्षा लेकटा। तो जखान इटा लिखाल गेलाक, ई नया नियम के जखान लिखल गेलाक उस समय में भाववादी मन रहत रहें, उस समय में पासोनी रहत रहें अर्थात प्रेरित मन रहत रहें, प्रभु के दास मन जे सब रहें। तो परमेश्वर उस समय में उस सब के विशेष बोर दे रहे, सामर्थ्य दे रहे, शक्ति दे रहे और उस समय उस सब बड़ा प्रभु के काम करत रहे। का लगिन जानोला, का लगिन बोले से उस समय में परमेश्वर के वचन लिखित रूप से नी रहे। ये कथाटा के बुझबा ठीक है। ओमन के हाथ में नया नियम परमेश्वर के वचन जोनटा लिखित रूप से नी रहे, तो जोनटा वो सब काम मन करलेन वो सब सारा बात के लिखित रूप से जखन होला तार पाछे आज हमनी के हाथ में आला ओके हमनी कहिला नतून नियम और पुराना नियम दुईटा मिलाई के जेके हमनी बाइबल बोलीला। तो आशा करा थी तो नी कथाटा के बुझ पला। प्रेरित से शिक्षा पाने का अर्थ इटा है कि उस समय प्रभु के वचन लिखित तो रूप से नहीं रहे जे कोनो भी भागटा के पढ़ के सब बुझबेन या सुनबेन या ओकर अनुसार कर के जाबेन। प्रेरित माने पासोनी। तो प्रभु उमन के द्वारा काम करत रहे और उमन प्रभु के माने प्रभु के वो वचनटा उमन के द्वारा सुन के, मान के चलोते रहें। तो आज एक विश्वासी के प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण करल पीछे बपतिस्मा लेक होइला और बपतिस्मा लेवाल पीछे ओके माने शिक्षा प्राप्त करे होइला। और एखान शिक्षा कहाँ प्राप्त करे होई? तो ई कथाटा के बहुत डांगर कथा है कि शिक्षा कहाँ प्राप्त करे होई। तो सबसे डांगर शिक्षा हमनी के प्राप्त करे का है परमेश्वर के पवित्र शास्त्र बाइबल से। मोर प्रियो मन, ई कथाटा के हमने भाल से बुझे के लगे। हमनी बाइबल के ज़्यादा से ज़्यादा समय पढ़े के लगे, ठीक है? ज़्यादा से ज़्यादा समय हमने बाइबल के पढ़े के लगे और हमनी के हेड मास्टर है के पवित्र आत्मा। पवित्र आत्मा हमनी के हेड टीचर है के ऊ हमनी के सिखाई, ऊ हमनी के समझाई, ऊ हमनी के बताई कि होतो का है के और का रकम से रियलिटी के हमनी बुझे के लगे, ऊ है सिखाई। लेकिन दुख के बात है कि यहाँ मैं बोले चाहो ना, आज बहुत सारा मनुष्य पवित्र शास्त्र बाइबल के पढ़े के नाई खोजथेन और नाई भी पढ़े ना। और ए हिने देखे ना, उमन कर मंडली में का रकम सिखाथेन, ओ हुने देखे ना, उमन कर कलिसिया में का रकम टीचिंग है, प्रीचिंग है, ए अमेरिका बाटे का होते, ये यूरोप कंट्री में का होते। हाँ, यूरोपियन कंट्री में बढ़िया होते, उमन झाप मारे ना बढ़िया से। हाँ, उमन तो काइंद काइंद के गिटार बजाए ना। माने अलग अलग रीति से सबके बाहरे बाहरे देखे ना और आदमी सब का करे ना, सब बाहरे बाहरे देख के, दूसरा दूसरा के देख के ई ओहे रकम चले खोजना। याद रखबा, हमनी कोनो दूसरा आदमी के देख के या कोनो दूसरा मंडली के देख के चले नहीं के या कोनो दूसरा कलिसिया के देख के चले नहीं के। मोय और तोहनी यदि प्रभु के विश्वास करके ग्रहण करी, बपतिस्मा लेही, तो ये चार बात रहे के लगी। और ये चार बात रहे का है? बोले हमनी के पवित्र शास्त्र बाइबल के देखे का है। बाइबल में उसान कराथेन कि नहीं, बाइबल में उसान आहे कि नहीं, ओकर अनुसार मोय करात हो कि नहीं, उटा के है देखे के लगे, जाने के लगे और हुआ से है शिक्षा प्राप्त करे के लगे और बाइबल से है शिक्षा प्राप्त करके हमने आगे बढ़े के लगे। लेकिन हमेशा संसार में यदि हमने देखबोई, दूसरा आदमी मन के देखबोई, दूसरा मंडली मन के देखबोई, हमनी के माथा खराब हो जाई, बुझ नहीं पाबोई। कारण हिया माने सब कुछ ई मंडली में बेलेक करे ना तो वो मंडली में बेलेक करे ना, ई कलिसिया में बेलेक करे ना तो वो कलिसिया में, मतलब सब अलग अलग करा था। याद रखा, बाइबल एकटा है, हमार परमेश्वर एक, वचन एक। वचन के खन भी उल्टा पुल्टा नहीं करी। वचन हमेशा एकटा करी, एकटा बोली, एकटा है, एकटा रही। तो वचन जिसा ना है ओसन कर के जाए कर चले हमनी कर कर्तव्य है और ई कर्तव्यटा तोहनी कर भी है। तो यहाँ लिखा ला है प्रेरितों से शिक्षा पाने, अर्थात आज भी जे विश्वासी सब एखाने हमनी कर हाथ में बाइबल आई गलक, तो एखान हमनी का पाइक लगे? परमेश्वर के दास से हमनी शिक्षा लेक लगे। प्रभु के दास मन से हमनी शिक्षा लेक लगे। प्रभु हमनी के सहायता करू। प्रभु के दास से हमने शिक्षा लेक लगे। हालांकि ज़्यादातर समय हमने प्रभु के वचन के पढ़े के लगे। पढ़ले से बुझबोय, समझबोय और यदि नहीं पढ़बोय, नहीं बुझबोय, तो मंडली छोड़ के गोटा संसार घूरते रहबोय। ई मंडली ठीक है, वो मंडली ठीक है, उमन के गिरजा ठीक है, उमन के गिरजा ठीक है। माने अलग अलग रीति कर अलग अलग मनुष्य जे जहाँ बोली वहाँ जाबोय, जे जिसन करावाय उसान हमनी होय देबोय। ओटा हमनी कर जीवन कर लगिन केखन भी भाल कथा नहीं लगे और भाल चिन्ह भी नहीं लगे। मोय आशा करा थी कि हमनी परमेश्वर के वचन के पढ़बोई, पवित्र आत्मा हमनी के सिखाई, समझाई, बताई कि हमनी के का करे के लगे। दूसरा नंबर संगति। हमनी देखली शिक्षा के बारे में और हमनी के जीवन में शिक्षा रहे के लगे और प्रभु के वचन से ही हमनी शिक्षा लेके लगे और प्रभु के दास मन से हमने शिक्षा लेके लगे। हालांकि कोनो दूसरा हिने हुने से इसान शिक्षा लेकटा एखन भी भाल नहीं होइला। दूसरा नंबर हमनी जल्दी से जल्दी देखबोई संगति। संगति मतलब फेलोशिप, आसामीस में बतल जा है सहभागिता हैं। संगति के मतलब यहटा है कि बहुत सारा बात हमनी का करीला, संगति स्थापित करे के लगिन हमनी यहाँ ना आही, परंतु प्रभु जौन मने लहू से अपन रिश्ता के हमनी के संगे दे है, वो रिश्ता में हमनी संगति कर के हमेशा बन के रहे के लगे। संगति हमनी स्थापित करे के नहीं लगे। ऑलरेडी प्रभु संगति स्थापित कर दे है अपन लहू के द्वारा। वो संगति में हमनी बन के रहे के लगे। तो एकटा व्यक्ति यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण करल पीछे बपतिस्मा लेला, ओकर पीछे का होएला? वो शिक्षा प्राप्त करेला। दूसरा नंबर, वो संगति करेला। संगति माने सहभागिता, फेलोशिप। तो केकर संगे फेलोशिप करे के लगे? तो फेलोशिप करे के गेले ईसान देखे के गेले बहुत सारा बात है, जिसान की संगति का अर्थ बहुत है। ईसान भी है, दूसरे के साथ अपनी वस्तुओं के बांटे भी पड़ेला, उटा भी एक प्रकार के संगति। मित्र भाव के संबंध रखना, उटा भी एक प्रकार के संगति। साझेदारी होना, उटा भी एक प्रकार के संगति। भाईचारों की वस्तु में रुचि रखे, उटा भी एक प्रकार के संगति। और मित्रता की संग, मित्र के साथ माने बंधु बांधवी के साथ में रहे, उटा भी एक प्रकार के संगति, ठीक है। और यहाँ एहटा यहाँ पासोनी कर्म 2 अध्याय 41 42 पद में लिखाला है, अर्थात प्रेरितों के काम 2 अध्याय का 41 और 42 पद में ईसान लिखाला है, शिक्षा प्राप्त करना और संगति रखना। तो हिया जोनटा संगति बतल जा है, ओटा बिल्कुल बाइबल में संगति के अर्थ इटा है कि उसका अर्थ विशेष रूप से आत्मिक बात के विषय में बताई जाए। आत्मिक बातों में संगति, आत्मिक बात के संगति के अर्थ होते एकदम परमेश्वर के साथ में हमनी के संगति, परमेश्वर के साथ में हमनी के संगति, परमेश्वर के साथ में हमनी के संगति। बोले गेले से हमनी मैं एकटा पद पढ़ो थी तोहनी के लगिन। यूहन्ना रची सुसमाचार उकेर विशेष करके 17 अध्याय 21 से लेके 26 पद तक मैं पढ़ देती। जुहन 17 अध्याय के 21 पद से लेके 26 पद तक तोहनी बाइबल में से देखे के परोला, ठीक है? नहीं तो लिख के रखे के परोला और पाछे ओके बारे बारे देख के कथाटा के बुझे के लगिन। प्रभु सहायता करो। मैं पढ़ो थी यहाँ, सुना, आत्मिक रीति कर संगति कर अर्थ का है। यहाँ लिखा है हिंदी में, जैसे तू हे पिता मुझ में है और मैं तुझ में हूँ, वैसे ही वे भी हम में हो, इसलिए कि जगत प्रीति करे कि तू ही ने मुझे भेजा। और वो महिमा जो तूने मुझे दी, मैंने उन्हें दी है कि वे वैसे ही एक हो जैसे कि हम एक है। देखो था, यहाँ लिखा है प्रभु यहाँ का बोलो थे यीशु मसीह, जैसे तू और मैं एक है, वैसे ही वे भी एक हो जाए। संगति कर अर्थ इटा है कि दुई जन एक हो जाए। एकटा संगति कर असली जोनटा निकी आत्मिक अर्थ इटा है कि दुई जन एक हो जाए। यहाँ पर यीशु मसीह इस संसार में जखन रहे, सेखन परमेश्वर पिता के ई बातटा बोलो थे कि जिसन तो और मोय एक हो, ईसान ई चेला मन भी मोर संगे एक हो जाओ। उ बातटा के बोलो थे। तो आत्मिक संगति के अर्थ उठा है के अर्थात उन 23 पद में, मैं उनमें और तू मुझ में, कि वे सिद्ध होकर एक हो जाए। देखो था, आत्मिक संगति के मतलब मैं उनमें और तू उनमें है, मैं उनमें और तू मुझ में, कि वे सिद्ध होकर एक हो जाए। दुई जन एक संगे एक हो जाए। तो एखानी चेला मन भी प्रभु यीशु मसीह के संगे एक हो जाए एकटा बोलो थे। संगति के अर्थ उठा है के दुई जन मिल जाए एकटा, एक हो जाए एकटा। तूने मुझे प्रेम रखा, वैसा ही उनसे प्रेम रखा। 24 पद में, हे पिता, मैं चाहता हूँ कि जिन्हें तूने मुझे दिया है, जहाँ मैं हूँ वहाँ वे भी मेरे साथ हो, कि वे मेरी उनमें महिमा को देखे जो तूने मुझे दी है, क्योंकि तूने जगत की उत्पत्ति से पहले मुझे प्रेम रखा। हे धार्मिक पिता, संसार ने मुझे नहीं जाना, परंतु मैंने तुझे जाना और इन्होंने भी जाना कि तू ही ने मुझे भेजा। और मैंने तेरा नाम उनको बताया और बताता रहूँगा कि जो प्रेम तुझको मुझसे था, वे उनमें रहे और उनमें मैं रहूं। देखो था, वे उनमें रहे और उनमें मैं रहूं। संगति के अर्थ, फेलोशिप के अर्थ इटा नहीं लगे कि मंडली में गेली और भाई बहन से मिलली, जय मसीह, जय जीसु, प्रेज the Lord, भले हाँ ठीक है, गिरजा हो गया, मैं घर चल जाता हूँ। इकर मतलब केवल इटा नहीं लगे। संगति के अर्थ इटा है के मोय और परमेश्वर एक हो जाती, मोय और परमेश्वर के संगे मोय मिल जाती। मोर प्रियो मन, याद रखे के लगे, परमेश्वर आदमबाड़ी में मनुष्य के बनालक। विशेष करके परमेश्वर मनुष्य के संगे एकटा संगति रखे के लगे, संगति रखे के लगे, सहभागिता। प्रभु के महिमा करे के लगिन अवश्य, लेकिन संगति रखे के लगिन ओकर लगिन। हरेक शाम परमेश्वर स्वर्ग से उतर के आवत रहे, आदम के साथ एकटा संगति रखे के लगिन। लेकिन जखन पाप करलक, पाप जखन जीवन में आलक, का होलक? परमेश्वर से आदम दूर हो गलक पाप के कारण से। लेकिन मोर प्रियो मन, प्रभु यीशु मसीह के बहुमूल्य लहू के जरिए से हमनी के संगति फिर से परमेश्वर के संगे हो जाते। Praise the Lord। परमेश्वर के महिमा हो। ई कथाटा के हमनी बुझे के लगे। हमनी के संगति प्रभु यीशु मसीह के बहुमूल्य लहू के जरिए फिर से, जोनटा पाप में हमनी के छिन्न भिन्न हो जाए रहे, प्रभु यीशु मसीह के बहुमूल्य लहू के जरिए से फिर से परमेश्वर के सामने हमनी के संगति फिर से जुड़ जाथे। हालेलुया। वो कथाटा के हमनी बुझे के लगे, गम पाइक लगे हैं। तो एखन बात इटा है के मोय are तोहनी, हमनी केर जीवनटा केवल मंडली में संगति आई, केवल घर में संगति आई, केवल परिवार में संगति आई। भाल कथा, मंडली में संगति रखा थी, परिवार में रखा थी, घर में संगति रखा थी, बहुत भाल कथा। लेकिन बात इटा है के परमेश्वर के साथ में हमनी के संगति का रखम है, हमनी के सहभागिताटा का रखम है परमेश्वर के साथ में। केवल हमनी परमेश्वर के संगे संगति रखले से नाई हुई, परमेश्वर भी चाहेला कि हमनी के संगे वो संगति रखे। ओह, कितना सुंदर कथा है कि परमेश्वर चाहेला कि हमनी के संगे वो भी संगति रखे। कुकर लगिन परमेश्वर आदम बाड़ी में स्वर्ग से उतर के आवत रहे, केकर संगे मिले? आदम के संगे मिल के उकर संगे संगति रखे। आज खाली हमनी उकर संगे संगति नहीं रखे के लगे। जखन हमनी ओकर संगे संगति रखे के लगिन, जखन हमनी बहुत ज्यादा मात्रा में प्रभु के सन्मुख में रहबोय, तो प्रभु भी हमनी के संगे संगति रखे खोजाथे। उटा है डांगोर कथा है के मोर प्रिय मानी कथाटा के हमनी बुझ पाइक लगे। मैं are एकटा पद तोहनी के लगिन पढ़ो थी, फिलिपिया 2 अध्याय के 1 पदटा के मैं पढ़ो थी। फिलिपिया 2 अध्याय के 1 पद यहाँ ऐसा लिखाला है, सो यदि मसीह में कुछ शांति और प्रेम से ढाढ़स और आत्मा की सहभागिता और कुछ करुणा और दया है। देखो था यहाँ का सहभागिता है, का संगति है? आत्मा के संगति है, आत्मा के सहभागिता। तो हमनी पासोनी कर्म अर्थात प्रेरितों के काम 2 अध्याय के 41-42 में पढ़ देबो, शिक्षा रखने, संगति रखने, रोटी तोड़ने और प्रार्थना करने में लोलीन रहे, इतना बोल के चुपचाप रहले से नहीं होई, परंतु हमनी के संगति प्रभु के संगे बढ़िया से करके जाए लगे होय। ई संगतिटा आत्मा में होए लगे। इटा बहुत डांगोर कथा है कि मोर प्रिय मन, उस समय में अर्ली चर्च अर्थात कलिसिया के शुरुआती दौड़ में जखन मंडली में यीशु मसीह के जे विश्वास करात रहा, वो सब मनुष्य के सम्मुख में ईसन बाइबल नाय रहे, फिर भी वो सब विश्वास करके प्रभु के ठिनावत रहा और प्रभु के दास मन के कथा सुन के शिक्षा मन के लेवत रहा और का करात रहा? संगति रखत रहा। केकर संगे? विश्वासी मन के संगे अवश्य, लेकिन आरो केकर संगे? परमेश्वर के संगे संगति रखत रहा, आत्मा में संगति रखत रहा, एक आत्मिकता संगति होइक लगे। और यह बात हमनी के जीवन में बहुत ही जरूरी है। मैं यार एक पद तोहनी के लगिन पढ़े खोजा थी, विशेष करके प्रथम जुहन 1 अध्याय के 3 पद में लिखा है। पहली योहना की पत्री 1 अध्याय के 3 में ऐसा लिखा है। प्रथम जोहन 1 अध्याय के 3 पद, पहली योहना की पत्री अध्याय 1 वचन 3, जो कुछ हमने देखा और सुना है उसका समाचार तुम्हें भी देते हैं, इसलिए कि तुम भी हमारे साथ सहभागी हो और हमारी यह सहभागिता पिता के साथ और उसके पुत्र यीशु मसीह के साथ है। इतना सुंदर यहाँ यूहन्ना बताथे। ई बातटा जोनटा हमनी देखली या सुनली, वो कथा तोहनी के बुझाथी या पहुंचाई देथी। हमनी के सहभागिता केकर संगे है? पिता के संगे, परमेश्वर के संगे और उकर पुत्र अर्थात हमनी के प्रभु यीशु मसीह के संगे बोल के यूहन्ना बताथे। आज ई कथाटा मोय और तोहनी ई कथाटा के खुद के पूछे के लगे। मोर नाम पीटर है के तो मोय आज मोय है कथाटा पूछा थो मोय खुद के, तोहनी भी निजो के पूछा का सच में मोय परमेश्वर के साथ और मोर प्रभु यीशु मसीह के साथ में मोर संगतिया है आहे? तोहनी खुद के पूछा, निजे के जाचा, वास्तव में हमनी कर संगति परमेश्वर के संगे आहे, आत्मा के संगे आहे, प्रभु यीशु मसीह के संगे आहे? যদি নাইখে तो অলপ রইক যাওয়া और संसार के बुराई के छोड़ा, परमेश्वर के संगति करा, प्रभु यीशु मसीह के संगे संगति करा, आत्मा के संगे संगति करा। और वहेटा बताथे शिक्षा उकेर बाद संगति। तो संगति के मतलब केवल मंडली में जाए के सबके लोग करके आली, भेंट करके आली, बड़ा ভাল লাগলাক মকে। মই তো सब दिन गिरजा में जाओ ना, सबके लोग भाग करो ना, মই সদায় फेलोशिप करो ना, संगति रखो ना, सहभागिता रखो ना, ভাল कथा। लेकिन प्रभु के संगे का रकम सहभागिता है? प्रभु परमेश्वर के संगे का रकम संगति या फेलोशिप है? का रकम से है? का हमनी के आत्मा परमेश्वर के आत्मा के उ जिसन हमनी माने एक दूसरा के साथ में रखा थी, संगति रखा थी? का प्रभु यीशु मसीह के साथ में हमनी के संगति है? आत्मिक रूप से प्रभु परमेश्वर पिता के साथ हमनी के संगति है? मैं 7 पोत के आरो पॉइंट देख खो जातो। 7 पोत के 7 वर्स 7 ओहे पहली यूहन्ना 1:3 पढ़ली, एखान 1:7। प्रथम जोहन 1:3 पढ़लो, एखान 1:7। पर यदि जैसा वो ज्योति में है वैसा ही हम भी ज्योति में चले तो एक दूसरे से सहभागिता रखते हैं। प्रेज the Lord. कितना बढ़िया कथा, कितना सुंदर कथा। जैसा वो ज्योति में है, के ज्योति में है? परमेश्वर ज्योति में है और हमनी भी यदि उसन ज्योति में चलबोय तो इकर मतलब इटा है कि हमनी परमेश्वर के साथ में का रखा थी? सहभागिता रखा थी। फेलोशिप देखे बोलेला इंग्लिश में, फेलोशिप है, संगति है। ज्योति में चले के अर्थ इटा है के सारा बुराई के छोड़ देख लगे, संसार से मुंह मोड़ लेक लगे, सारा बुराई के छोड़ देख लगे, संसार से मुंह मोड़ लेक लगे, बुराई के छोड़ देख लगे हैं। तबे हमनी के फेलोशिप जोनटा, संगति जोनटा, उटा केकर संगे रखे परबोय? परमेश्वर के संगे, प्रभु यीशु मसीह के संगे। अंधकार के काम में नाय रहे लगे। बाइबल बताथे माने अंधकार और पोहर लगत की संपर्क है? अंधार और पोहर के संगे का संपर्क है? अविश्वासी और विश्वासी के संगे का संपर्क है? आजकल बहुत सारा विश्वासी मन अपन मुख के लिपस्टिक लगाल रकम लाल करके रहे ना, बुरा बुरा चीज मन के खाए ना, पिए ना, उल्टा पुल्टा जीवन बिताथे और देवार दिन गेले से बढ़िया से कपड़ा मन पीन के पोछाई होई के एकदम सुंदर से गिरजा में आवेन। जय यीशु, जय मसीह, प्रेज the Lord, दादा भले आहिस। भीतरे जीवन पोचा थे, सड़ा थे, गोंदा थे, परमेश्वर के संगे कोनो संपर्क नहीं थे, कारण वो ज्योति में नहीं चला थे, पुहोर में नहीं चला थे, अंधकार में है। आज हमनी का परमेश्वर के संगति में आही अवा हमनी खुद के देखबोय, जांचबोय, परमेश्वर के संगति में हमनी आही कि ना है। और यदि हमनी ठोकाई होती निजे के निजे कहा थी कि मैं परमेश्वर के संगे हो, मैं प्रार्थना करा थो, मैं उपवास करा थो, मैं गिरजा करा थो, मैं दान दे थो, मैं सब कुछ करा थो, लेकिन एज ए सेम टाइम संसार के संगे भी मैं सब करत हो। एकर मतलब परमेश्वर के साथ में कोनो संगति नहीं है, कोनो संगति नहीं है। आत्मा में सहभागिता रखे के आदमी मोय होइक परिला, तोहनी होइक परिला। हमनी यदि प्रभु के संगे संगति रखबोई, प्रभु के साथ सहभागिता रखबोई, तो हमनी के स्वभाव प्रभु के रकम हो जाई। बुझ पावा था? प्रभु बताथे प्रथम जोहन, सॉरी, प्रथम पितर 1 अध्याय के 15 पद में का बताथे? मैं पवित्र, तोहनी भी का हुआ? पवित्र हुआ। तो प्रभु हमनी के पवित्र होइक लगिन बताथे। पवित्र होइक लगी हमर खान पियन में, रहेक में, चलेक में, उठेक बैठेक में, सब बटे। तबे है हमनी प्रभु के संगे सहभागिता रखे परबोई। उदाहरण स्वरूप में मैं एक उदाहरण देख खोजाथी। एक गिलास पानी में चीनी एक चम्मच यदि आनबा और पानी में चीनी एक चम्मच के ढेल देवा और ओके यदि मिलाई के, माने पूरा मिलाई देबा पानी में और অলপ देरी के पीछे चीनी खोजे गेले से चीनी पाइक होई? चीनी नाय पाइक होई। चीनी कहाँ मिल गेलक? पानी में मिल गेलक। एखन जितना कोशिश कर लो, पाइक नाय होई। इतना सुंदर मिल गेलक कि ओके खोजे के नुआरे। मोर प्रियो मन, परमेश्वर के साथ में हमनी ओहे रकम मिल जाए लगे। परमेश्वर के साथ में हमनी के सहभागिता होइक लगे। परमेश्वर के साथ में हमनी के संगति ओहे रकमे रखे के लगे। हमनी मिल जाए के लगे, हमनी एक हो जाए के लगे। ओहेटा जोहन के किताब 17 अध्याय में भी हमनी पाथी, परमेश्वर और पुत्र प्रभु यीशु मसीह एक हो। यहाँ एखन हुआ प्रभु यीशु मसीह बोलो थे, मोर शिष्य मन और मोय एक होइक लगे हैं। एह रकम बताथे। तो जे ज्योति में चला था, जे पुहोर में चलो थे, वो का करा थे? असल में परमेश्वर के साथ में संगति रखे थे। और यदि हमनी के जीवन में पाप है, बुराई है, उल्टा पुल्टा जीवन बिताथी, तो हमने वास्तव में संगति में नहीं थी। तो हमनी का करे के लगे? वो संगति में हमनी रहे के लगे। तो आर एकटा पद हमनी पढ़बोई। तोहनी के लगे मोय किसुमान पद बाइबल से कंटिन्यू पढ़ देथी, ओटा के जरूर पढ़े के लगे। रोमियो के किताब, रोमियो 12 अध्याय के 15 पद के मैं पढ़ो। रोमियो 12 के 15, यहाँ ऐसा लिखा है, आनंद करने वालों के साथ आनंद करो और रोने वालों के साथ रो। रोमिया 12 अध्याय 15 पद। हाँ, रोमियो 12 के 15 में ऐसा, आनंद करने वालों के साथ आनंद करो और रोने वालों के साथ रो। इकेर मतलब हमनी केर संगति केकर केकर संगे होइक लहे, होइक लगिन बोलो थे? दुखी मनुष्य केर संगे जखन तोय जाबे, तो तोय भी दुखी हो जा। और केकर घर में यदि खुशी केर माहौल है, तो तोय वहाँ जाए के तोय भी खुशी हो जा। तो हमनी केर संगति प्रभु का रकम करे बोलो थे? देखो था, दुखी केर ठिने जाए के तोय भी दुखी हो और सुखी के ठिने जाए के तोय भी सुखी हो, आनंद कर। तो मोर प्रिय मन, ये दुईटा कथा के हमने देख लिया आज, शिक्षा और संगति। ई संगति का मोर और तोहनी केर संगतिटा प्रभु केर संगे बढ़िया से आहे। यदि हमनी केर संगति प्रभु केर संगे आहे, प्रभु यीशु मसीह केर संगे आहे, अर्थात परमेश्वर पिता केर संगे है, आत्मा के साथ सहभागिता है, तब तो बहुत बढ़िया कथा। और यदि नइखे, तो याद रखा, इस संगति के जल्दी से जल्दी बनाए के लगिन प्रभु हमनी के सहायता करू। संसार के बुराई के छोड़ के हमनी अपन ये संगति प्रभु के संगे रखे के लगे। आत्मिक संगति के बारे में है वचन बोलो थे। प्रभु हमनी के सहायता करू। आने वाला दिनों में प्रभु मदद करी तो हमनी दूसरा एपिसोड में देखबोई कि संगति के बाद में, जिसा यहाँ लिखा है, संगति के बाद में प्रभु भोज, रोटी तोड़ना, प्रभु भोज का है के और प्रभु भोज के लेक लगे और प्रभु भोज लेले से का होइला और प्रभु भोज नाई लेले से का होइला और प्रभु भोज केखान लेक होइला, तो नी सब जानोला। फिर भी मैं बताती। यदि तोहनी आने वाला दिनों में देखबा तो वो कथा टके हमने नेक्स्ट वीडियो में जरूर देखबो कि प्रभु भोज के विषय में। प्रभु हमनी के सहायता करू, इस संगति के विषय में हमनी के सिखालक, समझालक और प्रभु मदद करलक। प्रभु ये माध्यम से सुनने वाला सारे भाई बहन के प्रभु सहायता करू, अनुग्रह करू और आशीर्वाद करू। मैं छोटे से प्रार्थना करूँ तोहनी सब जन कर लगिन। तोहनी जे कोई मुख्य देखो था, प्रभु तोहनी के अनुग्रह दो, सहायता करू। तोहनी भी वीडियो के जरिए से भी आँख के बंद करे परोला, आँख नुम के तोहनी भी प्रभु के सन्मुख में बैठा। मैं तोहनी के सन्मुख तो प्रभु के सन्मुख में प्रार्थना करूँ, तोहनी के लगिन प्रभु सहायता करूँ। हे आकाश और पृथ्वी के कर्ता, सर्वोपरि सनातन यहोवा प्रभु यीशु मसीह, तो के धन्यवाद देती। सच में पिता, तो कितना अच्छा और भला हमर परमेश्वर है किस स्वर्ग में यदियो तो विराजमान हिस, तो भी हमनी के रकम नीच, निकम्मा और तुच्छ मनुष्य के तो प्रेम कर ले, अपन संतान बना ले और आज तो हमर संगे संगति रखे खोजले प्रभु। और तो दया करल से ही आज हमनी तोर संगे संगति रखे परा थी। हे प्रभु, यह संगतिटा हदा हरबदा रहे लगिन तो सहायता कर, जिसन हमनी आमुस के किताब में पढ़ीला प्रभु। आमुस के 3 अध्याय के 3 पद में जिसन हमनी पढ़ीला कि दुई जन मनुष्य आपस में यदि नाई मिलबेन तो आपस में का रकम संगति रखे परबेन। हाँ प्रभु, तो प्रभु महापवित्र परमेश्वर है किस तो और हमनी के भी पवित्र कर, ताकि पूर्ण रीति से हमनी तोर रकम मिल के, हाँ प्रभु, तोर संगे मिल के चले के लगिन तो हमनी के सहायता कर। हे प्रभु, हर एक बातों में तो दया कर। इस माध्यम से सुनने वाला सारा भाई बहन, माता और पिता, छोटे और बड़े, मोर बंधु बांधवी सब जन के तर पवित्र हाथों में रखाती प्रभु। तो दया कर प्रभु, तो अनुग्रह कर। और जे सब बीमार में आहन प्रभु, तो चंगा कर प्रभु। सागे बहुत ही कठिनाई में आहन, बहुत ही खतरनाक बीमार में आहन प्रभु, सागे बहुत दिन से दवाई खाते भाल ना होते, तो दया कर प्रभु। वो भाई बहन कर लगिन हमने प्रार्थना करा थी प्रभु। वो भाई और बहन कर लगिन जे वास्तव में शारीरिक रीति से बहुत ही दुर्बल है, वो मन के तो दया कर और तंदुरुस्त शरीर दे जिससे तोर महिमा हो। प्रार्थना करा थी जे भाई बहन मन बाइबल नहीं पढ़े पारे ना प्रभु, तोर पवित्र शास्त्र बाइबल के पढ़े के लगिन मन के हृदय और आँख के खोल दे पिता। मैं तोर से प्रार्थना करा थी वो भाई बहन मन के तो सहायता कर पिता कि तोर लगिन तोर महिमा के लगिन तोर गीत गायक पारबेन प्रभु। इन सारी बातों में तो सहायता कर पिता। धन्यवाद पिता, हमार प्रार्थना सुने के लगिन। प्रार्थना उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह के नाम से मांगा थी, आमीन। जय मसीह। एक बार फिर से प्रभु की इच्छा हुई तो आने वाला दिनों में प्रभु भोज के बारे में, प्रभु भोज का है के, प्रभु भोज के लेक लगे, प्रभु भोज का लेले से का हुई, उन सारी बातों के आने वाला एपिसोड में देखबो। प्रभु हमने के सहायता करू, प्रभु के नाम के महिमा हो।